वर्तमान पेपर खूप चालले म्हणजे कॉम्पिटिशन नाही कोणे कसली बातमी छापची खंयच्या पानार छापची कितको तेका प्रोत्साहन दिवचे हे प्रत्येक वर्तमानपत्र पेपर थारायता कित्याक तांकां सगळ्याक आपली विक्री वाडोवपाक जाय ती काळाची गरजूय कित्याक विक्री वाडयना जाल्यार स्पर्धेन तूं फाटीं उरता ही कायमची लायफान जीवनान ती स्पर्धा चालूच उरतली पूण एक आदर्श आसता पळय तो कितको पासून आमी सोडचो तो एक प्रश्न आसता हाउ मच वी शुड कॉम्प्रोमाइज टू वॉट लेवल वी शुड कॉम्प्रोमाइज हो सतत एक विषय आसता कॉम्प्रोमाइजान जीवनान जायत आसता जातले बी पूण ते कितके पासून करप नाजाल्यार ना करप ते प्रत्येका कडेन आसता तुमच्या वांगडा सरकाराचो सपोर्ट आसतलो फुगड्या हांगासर येयल्लो आहा कितें अडचणी मांडल्यात तुमच्या युजाच्या अध्यक्षान सुप्रो पाटील म्हाका दिसता तेजे बारीकसाणेन कारवाई करपा जाय सरकारान तें चुकलां ते म्हाजो फूल सपोर्ट आसतलो पत्रकारांक कितें कोण ते स्किमी लाभलेले आहा त्यो फुडें व्हरपाक खूब फाटीं स्किमी जाता आमी विसरतात कारण तेजे दोन आहा तुम्ही विसरता आनी सरकारूय विसरता तुम्ही जागृत आसता पळय तुमकां सरकार जागृत उरता तुम्ही स्लो डावन करपाक जायना तुम्ही एक फावट स्कीम अनाउन्स केली ती इम्प्लिमेंट जावसर तुम्ही स्लो डावन जावपाक जायना सदांच ताईक आसतना दोन हात जाय म्हणटा पळय ते भशेन तुमचे आनी सरकारचे गडबड म्हणजे हें सारकें आसत जाल्यार म्हाका दिसता खुबशे विशय सुटों येता वर्तमानपत्रात काय छापून यावं आणि काय छापू नये येऊ नये याचे कधी काळी एक संकेत ठरलेले आहेत पत्रकारितेचे ते संकेत आपण सगळे पायदळी उडवतो आहोत का त्याचा आपण विचार करायला कोणकोणत्या बातम्या छापून येतात आमच्या टिळकाची पत्रकारिता कुठे राहिली आहे काय तुम्ही वारसा सांगता टिळकांचं आम्ही स्मरण करतो आणि आम्ही त्यांचे वारस आहोत खरोखर आम्ही वारस आहोत का टिळकांचे कसे घणाघाती आगरलेख असायची ब्रिटिशांना चळव की पुढं त्यांनी करून पडलं स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क काय मिळवणार म्हणताना ते तुरुंगात गेले आणि आज किती संपादकांना तुरुंगात जायचं सोडून द्या पण ह्या अशा तडाखेबंद आगरलेख आज लिहूया आणि वाचकांना आपल्याकडे बोलूया असं किती जणांना वाटतं